तो गाइस जय जगन्नाथ मु आज अच्छी आंध्र जस्ट जमी गोटे देखी भल अच्छी प्लेस मतलब रेट केते कौन मु वीडियो रे बते देउची देखाई देउची जमी प्लेस केमती अच्छी। तो चलो फटाफट प्ले साइड कैमरा रे हम देखि पारछन 3 लेखा छी 3 रु ए लाइन रे साइड रे जमी सब ताकर टाका बिकबुछन एटा 5 एकर मतलब 2 सेट का बिकुछ सेट बहुत रेट नउछ मतलब ये बाटे 60 ये बाटे 60 120 रेट बहुत प्राइस है कोई जान भी नहीं सीधा मो कैमरा धरते साइट जगार प्राइस बोलुचन पाखापाखि 5 लाख टका बोलुचन एतकी जगहटा जिते भी जमी देखुची मैं सब एटा बिकवा जमी का मतलब घर अपार्टमेंट घर बांधे से जमी एटा देख पार साइड रखे केते मस्त लगुच देखा के एक्चुअली एमती जमी मिलवा बहुत कष्ट बाकी एटा बिकुंट गोटे मतलब गोटे डोम लोक 5 टका बिकुन एटा सब साइड ए 2 साइड रखे 2 साइड रखे बाटे से बाटे 2 साइड जमी ब्यूटीफुल जमी मस्त अच्छे एटा अंदर